तनी एकरा से पानी ले तो के लिया के जाइबो तू डेरा मत यार तू प्यार हो हमार सब कुछ हो यार तो पे अत्याचार होता ना और बुढ़िया हो तो के अत्याचार करत है ना तो हम एकदम शादी के तो के अरे नते का बेटा अरे मेरे भाई अच्छा अरे के हो जी तेकर बाप इहे है ना ना मम्मी जी ना ऐसा कोनो बात नहीं के ई क्या जी अरे ये क्या रे छक्की बता द हाला कइला से बढ़िया बना बता डेरा मत ए हम डेरा में हमके थोड़ी कुछ बतावला के जरूरत नहीं के और एजा सफाई हमके कोनो देला के जरूरत नहीं के ठीक बा ऐसा में तो कम रखल ना चाहत रहनी है ओ बबुआ बना ठीक है आंटी जी लेके जाता है बबुआ के पापा हैं हां बबुआ का पापा नारिकल तब का गुल खिलावत या घर है में जी बताई अब इतनी सी ये रहुआ बताई देवर जी शादी कोइलन शादी करके चल गेलन बाहर आ तो ये केकर हवे केकर बेटा पेट में ले ले बिया एगो काम करो ना एकर फेरा में लाग के देखल जा ठीक ना अरे मम्मी जी अब का दोहरा के फेरा में आदमी अरे तो लागल ठीक बा। बहुत या फोन से बतियावत या कि हमर जान तोहरे आगे ना हम अपने भतार के भी कुछ ना मानी ना अब बताई तो होई सी हाँ मम्मी जी विश्वकर्मा छुके कहा तनी गाड़ी विश्वकर्मा वाली सन हमार भैया के बा यही से जा रहा तनी समझ गई नो रुआ के नहीं के विश्वास तो इहे तो लेके आइल बानी जब पत्तो धधाई रही अरे चुप रह हो गइल ओकर फेरा में परतानी हो गइल नो बड़ा भइल बनी हो गइल बड़ा हमरा के बुढ़िया कहत रहे कि बड़ा की सुंदर बिया सुंदर देखई भर बड़ा की बिया देख ल बूढ़ी ये कहला कि जोन बड़ा की सह जली स ना सह के बड़ा की रह जली स ना छोटकिन के रहे में सपना देखबू बूढ़ी सपना हेलो हेलो क्या तो जनू का होता हो माल मने इतना काहे एडवांस तू बोले ला तनी हमके बताओ ना अब प्यार कइले बाड़ू प्यार हम कइले बाड़ी तो के माल कहे सुनो कि ना। का कहीं हम न जानता नहीं बड़ी याद आवत औरत याद आवता नहीं पर घर के लोग जानी तो पीटे लगी ना तो याद आवे कितना प्यार हमरा से करेला तू की देखो भुला गइल बड़ा तू नहीं खुजान कि कितना प्यार करीला हमरे न बच्चा ले ले हो पेट में ढो तरू अरे हैं तब तो दौड़ दौड़ के पीछे पीछे लेकिन- पापा पापा कही ना लेकिन नाम बा भतार के लइका है यार के नाम बा भतार के सुन ले ई ठीक बा ना सुनी केहू नहीं के आड़ा होलो ता बात आवतनी हम तो सब कुछ तोहरी के जानी ना मर्द के ना जानी ना कुछ अजन तारा हाथ में मेहंदी लागल रहे तोहरे नाम के लागल रहे सुना तो तोके सुना आहो का मम्मी जी एगो हम तारा से बात पूछल चाहतनी मने बतैबू सही सही ना का पूछी ना हमार के लिए तारा बतावे के पड़ी बताई अब देखो क्रिया कौन खाए हमारा कुछ एथु लागत तबे ना हम पूछतनी तू सही सही बताई ह आ की रहुले के लइका ह अरे मम्मी जी तो आपको शौक लागत हवे शक के बात नहीं खे मने हम कुछ तो के कहत नहीं खी लेकिन हमार हक नहीं के पूछे के काहे ना पूरा हक बटे आप तो काहे ना करत हवे? मातारी एगो बेटी से ना पूछी तो दूसरा से पूछी अच्छा ये बताओ बियाह क्या सुनगा क्यों नहीं है मम्मी जी वो दूध बैठाई वो बियाह क के एक हफ्ता की बात चल गई तो आखिर ई लइका के करत मम्मी जी कोई ना यार से मुंह नहीं कोनो मरवा के आई आइए मम्मी जी छी कान मने पूछा तनी मन के बात जौन बात और निकाल दे तनी देखी जे कुछ भी बानी हमारे मर्द बानी ठीक ना मम्मी जी ऐसा मत सोचो हाँ तो ये पूछे करला चलो ठीक बाटे विश्वास काहे नहीं खे ठीक है मम्मी जी आपके हम पानी खौला हाँ तो टाइम से खइले पियले जा आ ध्यान द तनी का करे हमके तो बुझाते नहीं खे और जी त बियाह भइला तुरंते चलिए गइनी एको दू दिन ना रहनी आ चल गइनी अब लइकवा के कर पेटा में ले ले बिया जी अब तारा हमारा से बता के जाई अब का जानी मम्मी जी हमारा कुछ दाल में काला लगा तो अब रहुआ जानी हम जाता नहीं तनी अरे ये लिया जात तनी होई। पानी ठीक बनो हाँ लेके आओ पानी ला ई लोट बत्ती आई तनी कर से अरे राहुला से के राहुल है तोर मौगी के लइका होके के बाटे हमहू ला जाइम ना डायरेक्ट पूछ ले तनी कि तोर हकी के कर हम नंबरो ना मिलेला जल्दी हो हेलो हेलो माई गोड़ लगा तनी खुश रह का समाचार बा माई ठीक बा हो ठीक बा खेत तो पानी सब कैसन बा कुल चीज ठीक बा कौन है बबुआ का माई
कि तोरा मेहरुआ के हाँ माई ये रुक रे बबुआ रुक तेज काले में का तेज बा करे दे रुक जो और तोरा मौगी के का माई बो लइका होखे के बाटे माने तोरा के केहू औरी कही लइका? हाँ लइका हर नतिया लइका हमार मेहरारू को लइका होता खुद तू फोन करके अपन मेहरारू से पूछ मैं तू जाना तड़ी कि जब बियाह भइल तुरंते हम चल गए नौकरी पर तो ठीक है बेटा तो कमलेश से पूछ ले ना फोन करके पूछ ले बड़की से मैं हमार लइका ना हो बैठ का कहता है इकुल ठीक बा हम पूछ तू लेबे कि खुद हमार कहती लइका है ना हो। कि हम उनकर अलावा तू अब तू देख ल बाबू आजकल के युग जमाना बड़ी खराब बाटे बाबू ठीक बड़ी बा हम पूछ ले मैं तू रख फोन अब पोल तक खुलिए जाई कि झूठ बाकी सांस से बाटे अरे बेटा इतना दर्द करता ना कि एकदम नीक नहीं करत काज नहीं का मम्मी जी करे तू तो हमारे से कहत रही रे छी तारी की हम अपनी मरद के अलावा हम बता हमार लड़का तो कहता कि हम ऐसा कुछ कामे नहीं की कहले खाली फोन से न बतियावत रहनी हम मम्मी जी तो मैंने शौक हमारी पकाए करता नहीं आप सब काहे करता नी मैंने सब कहे हमारे से खतरी अबे हम मम्मी जी पूछई क्यों नहीं जात बिरादर के लेके आइबे कोनी जात बिरादर के ना हैं ई कहां से मुंह मरौले बिया बतावा हो बतावा ई हरते हम का विश्वास है तो भरलो गंगा जी में हाथ उठाई त केहू विश्वास ना करी हैं मारा बेड़वा से कि जानिए जाइबू जहां से बड़ी तो हमें देखे जो जो हमारे का इतना तो फालतू लोग कहता टिका हैं मुंह तो करता ना मुंह कर नहीं मम्मी अरे मम्मी जी मुआ दी हो खत्म हो जेबू ये कुछ छिनरपन करे के बता काहे बिया तोर माई कोला सरे नजर में रहो होती हैं तारा के की त मुआइब ना तो ओकरा के मुआइब है सन हमारी घर में रहला के कोनो जरूरत नहीं है ठीक ना मम्मी जी ऐसा करो कोई ना तो ओकरा से हम समझ ले ठीक ना अने अब तब ने के सुना तने फोन मिलावा तनियो अबे दूध के दूध पानी के पानी हो जाला अगर हां कह दिया तब त ठीक बा कह दी कि ना हमसे तो कहला ही मैं तू खुद के सुन ले ले हाँ माई अब ले एकरा से बतिया कब हेलो हेलो केकर लइका हो हमार लइका ना हो माई नहीं इतना जल्दी मैं हमार लइका ना हो बस कह दिलस ना ठीक बा रख ठीक हो करे कह दिलस ना मम्मी जी ऐसा दूध के दूध पानी के पानी अरे माई अरे मम्मी दबा के मुआ दही करे कुत्ती रे लतावा से दब देना के खत्म हो जाए वो अबे मार के पचा खराब देख के आ हचा मर जाए बुझा ना लू ऐसा तो ऐसा बुझा ले बारू हमारे के ता हम दवाई अभी करत तनी रुको हे भगवान लगता कि ना लोग को पता चल गइल कि नहीं दूसरा के पूछा वो को हम प्यार उन्हीं से करी ना और उन्हीं से कर ई का सोचता ना ब्याह के घरे आई ना ते एक दो दिन ना रहना और चल गई ना छोड़ के कभी भी हमारी दिक्कत परेशानी ना समझे ना जान जाए तो जाए लेकिन प्यार तो नहीं से कर बात थोड़ी बाटे अपना खेत बोइबे करी पढ़ाई लिखाई होइबे करी अरे फोन आवता अरे हमर जानम है हमर माल है हेलो हेलो का रोवे के कहतड़ा कि इतना मार पिटाइल बनी मत पूछा बहुत जरूरी तोरा से बात करे के बा याद आ तो पूछा तनी कितना आपके वजह से हम मार खाते नहीं कि पूछा ठीक बा मार खाला कौन दिक्कत थोड़ी बाटे आ सुन कौन छुप छुपा के रहिया सबके पता चल गइल कि दूसरा के लड़का है पर नाम हमार मत बताइए नाम बताइए भतार के ठीक बा यार के लड़का है ठीक ना एगो काम करो ना तू मिले आओ ना हमरा से ठीक बा तू टेंशन का लेता रही डरा मत तू बहुत जरूरी बात करे के बा बस तोहरा के ना 2-4 दिन 10 दिन बस सहल ठीक बा ओकरी बाद से तो हमार खेला खेली जाए ठीक ना बाय लव यू चलो हो एकदम देखो हम तोरी बिना ना रह सकी ना ठीक ना हम मरद के अपनी कुछ ना जानी ना एकदम कुछ समझ में ना करी ना हाँ माई हमार का समझबू भतार के रखले बाड़ू यार तो
अब समझबू भतार के आय हो सबत ला चलम बाकी ना रे आय रे भतर काटी तू के करल बतियाती रे आ क्यों ना रे जानता नहीं क्यों ना रे बताओ ना क्यों ना के हई पाप ले ले भाई बात थोड़ी है, घर में उनका अत्याचार होता है, उनका उनसे बचावे के बाटे। अगर प्यार चाही, अगर उनके हमके मेहरारू बनावे के बा, हमके उनके रखे के बा, जिंदगी बसावे के बा हमरा के, तो उनके केहू मने ससुरा से विदाई करे के पड़ी हमरा लगे। कोनो बात नहीं किए, पेट में रे रानी बोल ना आ दीदी जी हम वहाँ से बतिया उतर अरे बाप रे बाप भतार के कुछ न जानी ना कहा था आ उहे के कहा था के करल बतियाती रे रानी के करल धोके न रे मोरी जानता हूं नहीं खोन रखे आ हराड़ो हम कहतानी कि काहे के करा भी पतियावत रहती है इतना आ काहे घमंड से रहती है आ हमर देवर कहलन बियाह को के चलिए गइल त भीड़ कहां ले रहोगी रे आ लड़का कहां ले होके कर गइल बोल ना आपके तेवर को दीदी जी देखा हमरा फिर मत सिखावा समझ गेलू ना अब हमरा के पढ़ाई मत पढ़ावो कि को का कहाला खो का कहाला सब पढ़ाई पढ़ के दू लड़का के माई असही नहीं की बन गई समझ गेलू ओरे तो मोर जो ना उधरा जो मुझे सीना कुलानी के पता चल गल बटे जे कुछ करेगा वो कर जा हम तो उनके से प्यार करब। अरे प्यार है हमार, उनके घर में अत्याचार होता ना, कोनो बात नहीं के प्यार कैले हैं। जब वो हमरा से प्यार कैले, जब हमरा के मना नहीं की करत कि हम शादी तोहरे से करब आ ब्याह तोहरे से करब, अपना भातार के भूल जाए ये हो ना सकेला, ये हमरे आई तो हमरे आई। लव यू मेरी जान, लव यू, तू ही हमार माल हो, कोनो दिक्कत नहीं के। तोहरा के आज आई प्यार करब आ लेके डोली में रफू चक्कर हो जाए, फुर्र दिन उड़ दे। कहाँ लेके जाए? अठिलापुरा, मठिलापुरा, रसड़ा, हर जगह तो के घुमाए, अपन मेहरारू बना ले। तो क्या अत्याचार होता ना, हम बचाए तोहरा के, हम बचाए। आ रहल बानी करे जा ये हमर जान खोला हो। अरे यहाँ कोई नहीं हो। अरे माई चल नहीं के जाते जी बाबा तोरा पर अत्याचार होता, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। तू एने आओ, हमना डेरानी थोड़ी हई बलिया वाला राकेश राजा। एने आओ जो केहू ना रोकी ना टोकी, हम है प्यार तो आके एकदम लेके जाए नगरा बेलथरा रो, ठीक बा? हां जल्दी लिया के चल ठीक तनी थोड़ा सा पानी ले तो आके लिया के जाइबो। तू डेरा मत यार, तू प्यार हो हमार, सब कुछ हो यार। तो पे अत्याचार होता ना, और बुढ़िया हो तो क्या अत्याचार कर रखी है ना, तो हम एकदम शादी के तो के अरे नते का बेटा। अरे मेरे भाई अच्छा अरे के हो जी तो एकर बाप इहे है ना? ना मम्मी जी ना ऐसा कोनो बात नहीं के ई क्या जी? अरे ई क्या रे छठी बता दो हाला कइला से बढ़िया बना। बता डेरा मत, ए, हम डेरा हमके थोड़ी। कुछ बतावला के जरूरत नहीं के, और ये सफाई हमके कोनो देला के जरूरत नहीं के, ठीक बा? ऐसा में तो कम रखल ना चाहत रहनी है। ओ बबुआ का ठीक है आंटी जी, लेके जाते हैं। बबुआ के पापा हैं। हां बबुआ का पापा। बहुत नमस्ते। हां ठीक भगवान हमरे बोलो लइका ठीक भगवान बोलो ना कि जेने जा सुनो जो छिया तारी जैसे जा तारीस ना वैसे ही रोबिस देख लिए तोर प्लास्टिक के बिलवा ना पड़ल तो कोई का कहत रह। हे भगवान लाख शुक्र बाटे कि ये विपत्ति से हमार घर छोड़ा दिहला। मारे पीटे के का बात बाटे, वैसे में को दिन भइल रहा बियाह देवर जी के हमनी के काल होई जी कितना रानी से प्यार करत। अरे त नदान दहेज हां हो में दूसरा में छीनार त हाला गुला पहले से बढ़िया बाकी इज्जत हमनिए के जाई, एकर से बढ़िया जा। आ बेटा के बियाह इतना धूमधाम से करबे, इतना दानो दहेज मिली ना बढ़िया। आ कि देखिए आजादी जी राय से भेजनी जरूरी नहीं थे। जब देखो जब दोनों राजी हो गलन सब त राई से भेजे के चाहिए, बेराई से ना। हां बात सही कहता नहीं। आ देखी मम्मी जी दान दहेज के नहीं के कोनो जरूरी। हम तो ओकरा पीछा पड़ल चाहत जब रहनी। अपना जैसन खोलाई कि देख हम ले तो ओकरा पीछा पड़ल चाहत रहनी, लेकिन हम तो एबार पानी के आईनी अपन यहाँ पे देखी